के नया नया शादी भइल बा। देखी वहाँ के पति बाहर गइल बाड़े कमाए। कुछ दिन के बाद ये दशहरा के समय बा, वहाँ के आवत तनी गाँव में, फोन करके आवत तनी तो वहाँ का मलकिन देखी कौनी भाव में कहतरी। सुनी जा आप लोग गाना के। अरे आवे सुन जसैया, देख तू सुन सैया, माई के दर्शन करा द। सुन तू देख सैया, आइल बा दशहरा सैया, माई के दर्शन करा द। सैया जी कराव माता के दर्शन, फिर से ना मौका ऐसन आई सैया। सैया जी दर्शन करा द, हमें रसड़ा तू घुमा द, ठाकुर बारी में तू घुमा द। सुनने की ठाकुर बारी में बड़े बड़े मूर्ति रखेला, दर्शन करे लोग जाएला दूर से। सुना सैया जी सुन, हमें रसना के दुर्गा पूजा घुमा द तू जरूर हो। सुना हो राजा जी तू, सुना हो सैया जी तू, दर्शन करा द ठाकुर बारी के। मैया जी के दर्शन जे करी, भाग ओकर देख खुल जाई। सुनी ए सैया जी तू, बात धर हमरो ध्यान, माई के दर्शन करा द। सुनी ना कि बड़े बड़े मूर्ति लो रखेला, माई के दर्शन रसना लो करेला। सुनी ना कि मूर्ति का बड़ रखेला, ठाकुर बारी में लोग माता जी के दर्शन करेला। अवतार दशहरा में सैया, माता जी के दर्शन करा द, घूमे के मन करे हमार जी। राजा जी दर्शन करा द, ठाकुर बारी हमें घुमा द, माता जी के दर्शन करे के मन करेला। वहाँ जे विशाल विशाल मूर्ति रखेला, माता दुर्गा जी के लोग दर्शन करेला। ठाकुर बारी में देख मंदिर बाटे, दशहरा में दुर्गा जी के बड़े बड़े मूर्ति रखेला। बड़े बड़े मूर्ति रखाला, वहाँ देख दुर्गा जी लोग दर्शन करेला। सब सुनो राजा जी सुना बात, बलम जी हमारा अर्जी, रसना के मूर्ति देखा द। रसना के चल के तू दर्शन कराव, मूर्ति दर्शन करा के धन्य हो जाव। रसना के चल के तू मूर्ति के दर्शन कराव, ठाकुर बारी में तू हमें घुमाव। कहे न सुजीत मिसिर, दर्शन कर दुर्गा जी के, नसीब तोहरो जाग जाई हो। कहे न सुजीत मिसिर, दर्शन कर तू देख, माता जी के दर्शन करला। बड़ी भाग से माता जी के दर्शन होला, नवोड़े लोगड़े लोग नसीब खुल जाला। दर्शन करे लोग जाला रसना, माता जी के लोग दर्शन करेला, नसीब देख जाग जाला। जाके तू रसना के दर्शन करेला, जाके तू देख नसीब जागेला। सैया जी तू सुना, राजा जी तू सुना, हमें तू दर्शन करा द। रसना के ठाकुर बारी तू घुमा द, देखा हमरो इच्छा पूरा करी द। सुनी ना कि वहाँ बड़े बड़े भीड़ होला, माता रानी के लोग बड़े मूर्ति रखेला। सुनने लगे तू दर्शन करेला। सैया जी सुन हमारा, अर्जी बटे एक हमारा, दर्शन करा द नवरात्र में। दशहरा के तू दर्शन कराव, देख नसीब तू फिर से जगाव। दशहरा में तू दर्शन कराव, देख फिर से नसीब जगाव। सैया जी सुन बात, दर्शन कराव हमें तू, नसीब देख जागी जाई जी। दर्शन करे लोग दुर्गा माई के जाला, रसना में जाके देख नसीब खुलेला। दर्शन करे खातिर रसना जाएला, ठाकुर बारी में देख लोग सब घूमेला। सुनी न कि ठाकुर बारी लोग जाले देख सुना, दर्शन करेला दूर दूर से। रसायन का मेला पार्क
माता रानी के दर्शन तूहू करा द। सुन बलम जी राजा जी तूहू दर्शन करा द, देख फिर से नसीब जगा द। सुना हो राजा जी तू बात मन हमरो तूहू दर्शन करा द ठाकुर बारी के। सुन हो राजा जी तू, सुना हो बलमू जी तू दर्शन करा द माता जी के। दर्शन करे लोग दूर दूर से जाला, फिर से नसीब देख फिर जग जाला। दर्शन करे खातिर दूर दूर से लोग जाला, माता रानी से देखा मिल के लोग जाला। बड़ा नसीब वाला के दर्शन हो जाला, ठाकुर बारी में लोग दर्शन करे जाला। कहे ना सुजीत मिसी दर्शन कल दुर्गा माई के, खुल जाई नसीब देख तोहार हो। कहे न सुजीत मिसी दर्शन कर दुर्गा माई के, दर्शन कल रसना ठाकुर बारी के। मैया के लोग दुख दूर दूर से जाला, दर्शन करे के नसीब खुल जाला। मैया के दर्शन कल फिर से नसीब जग जाई, दर्शन करल ठाकुर बारी के। माई के लोग देख दर्शन करेला, फिर से नसीब देख ओकर जग जाला। कल दर्शन माई के नसीब खुल जाई भाई के, कल दर्शन तू ना देख। दर्शन करब दुख तोहर भागी, सब देख पाप देख खब कट जाई। कल दर्शन माई के रसण ठाकुर बारी के, कल दुर्गा माई के दर्शन तू हो।